Hello, everyone. We have with us Sayyid Salman Chishti. He is the Gaddi Nasheen of Dargah Ajmer Sharif and the chairman of the Chishti Foundation. Recently, Ajmer Sharif has been in the news for all the wrong reasons. Mr. Salman Chishti himself was in the middle of what was a case of mistaken identity, but it did give him a lot of anguish. Salman Saab, really appreciate your time. बहुत सारे नेगेटिव खबरें आई हैं और जो बयान आए हैं वो भी बहुत ही इट्स नॉट पैलेटेबल इन द सेंस कि इस तरह के बयान अवॉइड किए जा सकते थे अजमेर दरगाह से। आदाब, सलाम और नमस्ते आप सबको बहुत बहुत दुआओं के साथ अजमेर दरगाह शरीफ से। और जिस तरह गरीब नवाज ख्वाजा मोइनुद्दीन हसन चिश्ती रज़ियल्लाहु अन्हु उनका पैगाम है कि मोहब्बत सबसे और नफ़रत किसी से नहीं, उसी पैगाम की रोशनी में 800 साल से इस दरबार से from the blessed threshold of the Chishti Sufi order, the message has always been very clear, very open and very welcoming, which is love towards all and malice towards none, hate towards none, मोहब्बत सबसे और नफ़रत किसी से नहीं। Unfortunately, since last week, since I've come back to India, I was not in India, I was in Paris for some peace summits and then I was traveling. This is what we have been doing from Ajmer Sharif, representing India and Ajmer Sharif globally, nationally in terms of interfaith dialogues, peace dialogues, initiatives. But जब हम यहाँ पे आए तो यहाँ जो राजस्थान का जो सारा माहौल जो एक उदयपुर के इंसिडेंट के बाद हुआ उसकी सख्त अल्फाजों में यहाँ पे कम्युनिटी ने तमाम अहदेदारों ने उसकी सख्त से सख्त अल्फाजों में मजम्मत भी करी, उसको हमने कंडेम करा है एंड एवरीबडी अक्रॉस इंडिया कंडेम बिकॉज दोज पीपल हु हैव एंगेज्ड इन दिस एक्ट ऑफ डेथ वायलेंस they are responsible themselves and they are let alone they are the killers of humanity. वो इंसानियत के कातिल हैं और जो भी ऐसी कत्लो गारत की बात करता है उसका किसी भी मज़हब से, किसी भी कम्युनिटी से, किसी भी खत्ते से, किसी प्रांत से कोई ताल्लुक नहीं रहता। ये बड़े वाज़े तौर पे क्लियरली दिस वी हैव shared in all our press releases, all our interactions, and this is the message from Ajmer Sharif to everybody across India who knows Ajmer Sharif, who visit Ajmer Sharif, that any individuals who engage, जो कोई भी ऐसा शख्स ऐसे कत्लो गारत के नारे देता है, कोई ऐसी बात करता है जिसमें वायलेंस की बात हो, वो खुद उसका जिम्मेदार है। और जो भी हमारे हिंदुस्तान के आइन में, हिंदुस्तान के लॉ में जो भी उसके लिए सज़ाएं हैं, वो इन्वेस्टिगेशन एजेंसी, अपना जांच एजेंसी अपने काम कर रही है, उनके ऊपर सख्त से सख्त सज़ा की हमने अपील भी करी है और इसको कम्प्लीटली हम डिनाउंस करते हैं। दिस शुड नॉट बी रिलेटेड इन एनी वे टुवर्ड्स द ग्लोरियस and magnificent traditions of Khwaja Gharib Nawaz of Ajmer Dargah Sharif of last 800 years because of one or two deranged person who are, acting just on their own whim, on their individual stand. सलमान साहब, आपने जो पूरा एक वायरल वीडियो था, 2 वायरल वीडियो हुआ है। एक तो सलमान चिश्ती का जो आपसे कंफ्यूज किया जा रहा था, फिर उसमें आपने क्लैरिफिकेशन इशू किया कि ये मिस्टेकन आइडेंटिटी का केस है। उनके बारे में कहा गया कि वो हिस्ट्री शीटर हैं और he was the one who offered a bounty on Nupur Sharma, और वो उनके बारे में आपने ये भी कहा कि ट्वीट करते वो एडिक्ट हैं। अगर वो हिस्ट्री शीटर हैं और एडिक्ट हैं तो उनके खिलाफ आप लोगों ने एक्शन क्यों नहीं लिया था, क्योंकि वो खादिम के नाम से जाने जाते हैं वहाँ? देखें, जो भी ऐसी तालीम जो गरीब नवाज की तालीमात से हटके जो बात करता है, जो चिश्ती सूफी फिलॉसफी से हटके बात करता है, स्पिरिचुअली एंड नेचुरली दे आर नॉट पार्ट ऑफ द ट्रेडिशन, दे आर नॉट पार्ट ऑफ एनी सूफी ऑर्डर, एनी दरगाह, तो वो उनका एक इंडिविजुअल स्टैंड है। यहाँ पे जो हमारी अंजुमन सैयदान ऑफिशियल बॉडी है, उन्होंने भी उसको डिनाउंस करा है, बाइकआउट करा है। तो द कम्युनिटी स्टैंड्स विद द मैसेज ऑफ ख्वाजा गरीब नवाज, not with any individual who goes against the teaching, जो गरीब नवाज की तालीमात के खिलाफ जाता है, इंसानियत के खिलाफ जाता है। Nobody stands with him. The community has boycotted and that is the official stand from Ajmer Sharif. जी, बट लेकिन ये तो सवाल उठेगा ना सलमान साहब, अगर वो हिस्ट्री शीटर हैं तो वो अभी भी खादिम क्यों हैं? देखें, इसके लिए हमारी अंजुमन जो है उन्होंने इसके ऊपर जो भी बयान दिए हैं, इट इज़ वेरी क्लियर कि जो भी पुलिस प्रशासन कार्रवाई कर रही है वो उसके साथ हैं। और अब देखें, ट्रेडिशन यहाँ पे है कि whoever is born into the families, they are from last 800 years, they are part of the serving family. Any individual who drifts away, जो भी कोई ऐसा शख्स उससे दूर होता है तालीमात से,
تو spiritually and naturally they are discarded from the tradition as well as the teachings of خواجہ غریب نواز. غریب نواز کی تعلیمات سے وہ خود بخود دور ہو جاتا ہے. تو کوئی بھی اس کو یہ نہ لے کہ وہ غریب نواز کے آستانے سے یا یہ کوئی پیغام گیا ہے. وہ صرف اور صرف اکیلا شخص اس کا ذمہ دار ہے جس نے ایسی حرکت اور ایسی بات کری. لیکن امیج تو یہی جا رہا ہے کہ وہ چشتی ہیں, وہ خادم ہیں, وہ اجمیر شریف درگاہ سے ایسوسیٹڈ ہیں. اگر کوئی یہ خاص خادم اگر ہو جاتا ہے تو شاید وہ ایسوسیٹ ہو جاتا ہے, اور اس کی وجہ سے اس طرح کا بیان کہ نہیں ہم وہ بائیکاٹ کریں گے وہ شاید سفیشینٹ نہیں ہوگا. ایک اور بیان آیا ہے سرور چشتی کا, جنہوں نے یہ کہا ہے, جو بھڑکاؤ بھاشن تھا, ہندوستان کا مسلمان برداشت نہیں کرے گا. جس طرح کا یہ بیان ہے اس پر بھی کافی ریاکشن ہوئے ہیں, تو لوگ سوچ سمجھ کر کے بیان کیوں نہیں دے رہے؟ دیکھیے, جس طرح میں نے کہا کہ یہ سب ان کے ذاتی بیانات ہیں پہلی چیز, اور یہ جو بھی اگر آئین کے خلاف اور انڈین لاء کے خلاف اگر کوئی بھی ایسے بیان دیتا ہے یا الفاظ استعمال کرتا ہے جس سے انتشار پھیلے, جس سے کمیونٹیز کے اندر, سوسائٹی کے اندر کوئی ایسی باتیں پھیلیں, تو وہ سیکورٹی ایجنسیز اس کا سنجان لیں. دے شوڈ چیک ہو از بیہائنڈ سچ پرووکیٹو سلوگنس. یہ نعرے ہندوستان میں کہاں سے آ رہے ہیں اور کون اس کو بڑھا رہا ہے. تو اس کے لیے کمیونٹی نے بھی سخت مذمت کری ہے, اور یہ بالکل اعلانیہ طور کے اوپر یہ واضح کر دیا ہے کہ جو بھی شخص ایسے نعرے یا کوئی بھی ایسے بھاشن دیتا ہے, بھڑکاؤ بھاشن, وہ اس کا ذمہ دار خود ہے, نہ کہ کمیونٹی, نہ درگاہ. اور دس از ناٹ اباؤٹ اونلی اجمیر شریف. ہم نے یہ بھی اپیل کری ہے کہ ہندوستان میں کہیں بھی اگر کوئی ایسے نعرے یا کوئی ایسے بھڑکاؤ بیان دیتا ہے تو وہاں کی سوسائٹی, وہاں کے لوگ, محلے کے لوگ اس کو ڈسکارڈ کریں, بائیکاٹ کریں, اس کو رپورٹ کریں کہ جو امن اور چین کے خلاف بات کرتا ہے اس کی کوئی معاشرے میں جگہ نہیں ہے. اور انہوں نے تو اکنامک بائیکاٹ کی بھی بات کی تھی, ہندوز کو اکنامک بائیکاٹ کرنا چاہیے. سرور چشتی کی میں بات کر رہی ہوں. یہ ویڈیو بھی وائرل ہوا تھا, یہ بھی پھر اجمیر درگاہ شریف سے جوڑا گیا ہے. تو اس طرح کے 2 وائرل ویڈیو ہیں جو اجمیر درگاہ شریف سے جڑے ہیں, اور آپ گدی نشین ہیں. سوال آپ کے دروازے تک رک رہا ہے. دیکھیے, برسوں سے یہی تہذیب رہی ہے بارگاہ غریب نواز میں کہ ہندو, مسلم, سکھ, عیسائی سب لوگ جو بھی یہاں پہ آتا ہے ایک اپناپن پاتا ہے, محبت پاتا ہے. یہی غریب نواز کی تعلیمات بھی ہے. اگر کوئی شخص ایسا کہتا ہے کہ کسی کا بائیکاٹ کریں تو وہ کسی کمیونٹی کا بائیکاٹ نہیں ہے, وہ ہندوستان کے عوام کے لیے بول رہا ہے, جس کی درگاہ اجمیر شریف کی کوئی رسپانسبلٹی نہیں ہے, نہ یہاں پہ ہماری جو خدام خواجہ غریب نواز کمیونٹی اس کی رسپانسبلٹی ہے. وہ شخص اس کے بارے میں خود رسپانسبل ہے, اور ہماری طرف سے یہ پوری طرح واضح کیا گیا ہے, no bearing should be put on Dargah Ajmer Sharif or the community for any individual statement in their individual capacity. But how much can you distance yourself from these statements by saying that these are statements in individual capacity when all of them are khadims? Okay, this is happening in different parts of India. Many people are giving this statement, and as I said that whoever says this, whoever gets into this provocative arguments or provocative statements, we completely denounce and discard them. So we have our official body, they are looking at all the possibilities, and jo president hain Anjuman ke Sayyid Ghulam Kibriya Chishti sahab, he would be the best person to actually answer these questions. If such things are happening within the community, what is the concrete step that would be taken in the near future? And Ajmer Sharif is known for its Sufi tradition. Dargah of Moinuddin Chishti was about Sufism. ہر مذہب کے لوگ وہاں پر آتے ہیں, ہندو, مسلمان, سکھ, عیسائی سب لوگ آتے ہیں. یہ سب جو بیان ہو رہا ہے, اور اس کے بعد ہم نے ادے پور دیکھا, پھر امراوتی میں دیکھا, تو اس طرح کی جو گھٹنا ہوئی ہے اور سب میں مسلمان انوالوڈ ہیں. سر تن سے جدا کا جو نعرہ لگ رہا ہے, آپ کیا میسج دینا چاہیں گے کمیونٹی کو؟ لیکن سب سے پہلے تو میں یہ واضح کر دوں کہ اجمیر شریف واز ناٹ اے پلیس آف پیس, اٹ از اے پلیس آف پیس اینڈ اٹ ول ریمین دا پلیس آف پیس اینڈ انکنڈیشنل لو. یہ کچھ ایسے افراد جو ہیں جو آئیڈیالوجی کی بات کریں یا جو دہشت گردی کی بات کرتے ہیں یا ایسے سلوگن دیتے ہیں, یہ کمپلیٹلی ان اسلامک ہیں, اینٹی اسلامک ہیں, اینٹی ہیومینٹی ہیں,
एंड अनकॉन्स्टिट्यूशनल हैं। जो भी ऐसी बात करे हिंदुस्तान में, चाहे वो किसी भी मज़हब का हो, चाहे किसी भी धर्म का हो, अगर वो इंसानियत की कत्ल गारत की बात करता है तो वो अनकॉन्स्टिट्यूशनल हैं, एंटी नेशनल हैं। उसके लिए जो जांच एजेंसियां हैं, जो इन्वेस्टिगेटिव एजेंसीज हैं, दे शुड हैव अ वेरी वेरी रोबस्ट mechanism to identify such elements and give them the exemplary punishment, so that even anyone, any youth or any community doesn't come into their all these provocative slogans. कोई भी माशरा उनके ऐसे भड़काऊ बयान में ना आए, इसके लिए जो भी प्रावधान है वो किए जाएं। और जब जहाँ तक हम बात करते हैं हजरत ख्वाजा गरीब नवाज की, 800 साल से जो तहजीब नहीं है, बचपन से हमें यही सिखाया जाता है कि अजमेर दरगाह में आने वालों का ना तो आप नाम पूछें, ना मजहब पूछें, ना जबान पूछें, ना किस प्रांत से आए वो पूछें। अगर पूछना है तो सिर्फ एक बात पूछें कि हम आपकी क्या सेवा कर सकते हैं। अगर कोई ज़रूरतमंद आता है, डाउन ट्रोडन आता है कोई, तो आप आगे जाके अगर आपके पास दुनियावी वो सरमाए हैं, गो अहेड एंड हेल्प देम। अगर नहीं भी हैं तो उस रब ने, ऊपर वाले ने आपको ये 2 हाथ दिए हैं, उसको ये 2 हाथ उठा के उन्हें दुआ करें। इसीलिए तमाम जो गद्दी नशीन हैं, खुदा में ख्वाजा गरीब नवाज हैं, वो तमाम दरगाहों के लोग जो हिंदुस्तान में हैं, उनको एक लफ्ज़ ये भी जाना जाता है दुआ गो, कि दुआ करने वाले। तो दुआ करते हैं, इसीलिए तमाम लोग आते हैं, एक अपनापन पाते हैं, मोहब्बत पाते हैं। यहाँ पे किसी के लिए कोई भेदभाव नहीं होता। यहाँ का जो लंगर है अजमेर शरीफ का, वो प्योरली वेजिटेरियन है, आज से नहीं बल्कि 800 साल से। और वो इतना स्ट्रिक्ट वेजिटेरियन है कि वी डोंट इवन यूज अनियन एंड गार्लिक, उसमें प्याज और लहसुन भी इस्तेमाल नहीं होता। दलिया होता है, स्वीट राइस होती है, ताकि हर मजहबों के मिल्लत के लोग एक दस्तरखान पे आके वो लंगर खा भी सकें और खिला भी सकें। और गरीब नवाज की यही तालीमात है कि इंसान अगर अपने किरदार में ये 3 कुदरत की ऐसी सिफात उतार ले तो वो किसी से कोई भेदभाव नहीं करेगा। वो है सूरज जैसी शफकत, सन लाइक ग्रेस, दरिया जैसी सखावत, रिवर लाइक जनरोसिटी, और ज़मीन जैसी खातिर तवाज़ो, अर्थ लाइक हॉस्पिटैलिटी। क्योंकि ये कुदरत की ऐसी सिफात हैं कि सूरज की रोशनी, उसकी गर्माहट सबके लिए है, बहते हुए दरिया का पानी भी सबके लिए है, और ज़मीन, नो मैटर हाउ मच वी एक्सप्लॉइट द अर्थ, स्टिल द अर्थ इज ऑलवेज हॉस्पिटेबल। तो यही वो तालीमात है जिससे 800 साल से दरगाह अजमेर शरीफ जानी जाती है, आज भी जानी जाती है और हमेशा जानी जाएगी। जो भी ऐसे स्लोगन लेके आते हैं, हमने बचपन से कभी ऐसे स्लोगन नहीं सुने। मैं अभी कुछ दिन पहले, 2 दिन पहले, हमारी जो कम्युनिटी के एल्डर्स हैं उनके साथ बैठा, हम ये डिस्कस कर रहे थे कि आप हमें बताएं, मेरी 40 साल की उम्र है, आप 70 साल के हैं, आप 80 साल के हैं, आपने कभी ऐसे नारे हिंदुस्तान में सुने? फॉरगेट अबाउट अजमेर शरीफ, कहीं हिंदुस्तान में ऐसे नारे सुने सर तन से जुदा? दे वर ऑल सरप्राइज, शॉक्ड। उन्होंने कहा ये 2-3 साल से ऐसे नारे सुनने में आते हैं जो इंसानियत की कत्ल गारत की बात करते हैं, ये कम्प्लीटली अन इस्लामिक और एंटी ह्यूमैनिटी है। मैसिव रेडिकलाइजेशन कैसे हो गया? देखिए, ये ओवरनाइट नहीं हुआ है, स्लोगन ये ओवरनाइट नहीं हुआ है। तो क्या कम्युनिटी के लोग आपस में, जैसे वॉइसेस ऑफ रिफॉर्म्स हैं, वॉइसेस ऑफ रीजन हैं, जैसे आप हैं, आप लोग क्या कोशिश करेंगे ये जो रेडिकलाइजेशन हो रहा है इस्लाम में, जो रेडिकलाइजेशन हो रहा है अमंग इंडियन मुस्लिम्स, वो कैसे करेक्ट होगा? देखिए, हिंदुस्तान वो सरजमी है जो बड़ी एक मुकद्दस जगह है, जहाँ पे सूफिया की तालीम, सूफीवाद यहाँ पे जो है वो बड़ा स्ट्रॉन्ग है। आप देखें कि पूरी दुनिया के अंदर, अगर हम देखें, एक अमेरिकन स्कॉलर हैं जिन्होंने किताब लिखी थी 2 फेसेस ऑफ इस्लाम, स्टीफन सुलेमान स्कॉलर, उन्होंने इस बात को बताया कि 90% ऑफ द मुस्लिम कम्युनिटीज अराउंड द वर्ल्ड, they follow the noble teachings of the Quran, the holy prophet peace be upon him sallallahu alaihi wasallam। उनकी जो तालीमात है अमन मोहब्बत की, वो पूरी दुनिया के अंदर उस अमन और सुकून के साथ रहते हैं। 10% ऐसे लोग हैं जो आप उसको वहाबिज्म कह लें, सलाफिज्म कह लें, चाहे वो अफ्रीका के अंदर आप देखें जो आइडियोलॉजिकल डिफरेंसेस आए, जिससे बोको हराम, अल शबाब, अल कायदा और आइसिस जैसी तंजीमें, जो जैसे ऑर्गेनाइजेशन सामने आने लगे। ये लोग इस्लाम का नाम लेते हैं, लोगों के गले काटते हैं, ये इस्लाम का हिस्सा नहीं है, यही सबसे बड़े इस्लाम के दुश्मन हैं जो इस तरीके की बातें करते हैं। और हिंदुस्तान इससे बचा हुआ है और बचा हुआ था, लेकिन अनफॉर्चुनेटली जब ये चीज़ें सामने आई हैं, ये कहाँ से आ रही हैं, इसकी बड़ी तफ्तीश होनी चाहिए कि ऐसे नारे हिंदुस्तान में कैसे घुसे। क्योंकि the Sufi ethos across India are so strong, from Kashmir to Kanyakumari to Rajasthan to Bengal, that it was these extremist ideologies were never been able to penetrate। अब ये चीज़ कहाँ से घुस रही है, इसके लिए जांच एजेंसी को बड़ी तफ्तीश करनी चाहिए। कश्मीर की अगर हम बात करें, Wahhabism और militant Islam coming from, ये militant Islam कहाँ से आ रहा है? देखें, it is an ideology of those।
it is an ideology of some individuals who have nothing to do with Islam or the teachings of Islamic. It is a politically motivated phenomena which is to grab power, maybe let's say in North Africa or the Middle East, where they are politically motivating such ideologies which traditionally discard the ways of the Sufis, the ways of the awliya, the ways of Islamic principles and fundamental teachings of coexistence, peace and harmony, which the world has witnessed over last, I must say, 1300 years. In just last about, let's say, 60 to 70 years, since this has been exported from the Middle East or wherever it has coming in, India has been always very safe because of the strong ethos of the Sufi teachings, of the Chishtis, of all the different orders from across India. دیکھیں کشمیر کی اگر ہم بات کریں تو وہ ایک کشمیر وادی کا ایک نام یہ بھی ہوتا تھا وادی اولیاء، ویلیز آف دا سینٹ. آج بھی اگر جب ہم کبھی کشمیر سے کوئی دربار میں آتا ہے یا ہم کبھی وہاں پہ جاتے ہیں، جو شیوائی ٹریڈیشنز کا اتنا زبردست انفلوئنس ہے کہ وہ وہاں پہ ہمیں حضرت، سید صاحب یہ کہہ کے نہیں پکارتے، وہ ہمیں ایڈریس کرتے ہیں رشی، بابا رشی کے نام سے وہ ایڈریس کرتے ہیں. تو جو ٹرمینالوجی ہے، لینگویج ہے ہماری، دیکھیں وہ اتنی انٹیگریٹڈ ہے. اس کو جو آپ اس کو کہہ سکتے ہیں کہ اکراس دا بارڈر کوئی ایسی آئیڈیالوجیز آئیں. یہ نعرہ بھی کہاں سے آیا، اس کی بھی انویسٹیگیشن ہونی چاہیے. ہندوستان میں کوئی ایسا نعرہ نہیں لگاتا تھا، ہم نے بچپن سے کبھی نہیں سنے. جو بھی نعرے لگتے تھے وہ نعرے رسالت ہوتا تھا، نعرے رسالت یا رسول اللہ، حضور کی شان میں قصیدے پڑھے جاتے تھے. کبھی بھی حضور کا نام لے کے قتل و غارت کی بات ہم نے نہیں سنی. حضور کا پیغام کیا ہے؟ حضور صلی اللہ علیہ وسلم کا پیغام یہ ہے، اخلاق محمدی. یہ جو لوگ آج ادے پور میں جنہوں نے مذمت کری، وہ سب سے بڑے گستاخ ہیں جنہوں نے حضور کا نام لے کے ایسی قتل و غارت کری. دا کیریکٹر آف پروفیٹ صلی اللہ علیہ وسلم واز سچ نوبل دیٹ اگر مکے میں اگر کوئی ایک خاتون ہوتی تھی جو آپ جس رستے سے روز گزرتے تھے اس پہ کچرا ڈالتی تھی، جس دن اس عورت نے کبھی بھی حضور صلی اللہ علیہ وسلم نے اس عورت کو ریپریمائنڈ نہیں کرا، اس سے یہ نہیں پوچھا کہ بھئی ایسا کیوں کر رہے ہو. جس دن وہ کچرا نہیں ڈالا تو آپ اس دن وہاں پہ رکے، آپ نے پتہ لگایا، پتہ چلا کہ وہ عورت بیمار ہے. آپ نے اپنے صحابہ کو انسٹرکشن دیے کہ جب تک وہ صحیح نہ ہو اس کا خیال کریں، اس کا ٹیک کیئر کریں until unless she recovers from her illness. That is the prophetic way. اور ایک واقعہ نہیں ہے. میں یہ کہیں کہہ رہا تھا تو کچھ کمنٹس آئے کہ بھائی یہ کوئی اس کی کوئی مستند حدیث نہیں ہے، یہ کوئی ویریفائی نہیں ہے. So the Wahhabi and the Salafi ideologies denounce the noble character of the Prophet صلی اللہ علیہ وسلم. وہ کہتے ہیں نہیں یہ صحیح نہیں ہے. پر حقیقتاً جو 1400 سال سے تعلیم دی گئی ہے وہ اسی روشنی میں دی گئی ہے. رحمت للعالمین، رسول اللہ صلی اللہ علیہ وسلم از رحمت للعالمین. وہ رحمت مسلمان نہیں ہے، پورے عالم، پوری انسانیت کے لیے رحمت ہے. اور اسلام میں ہم جب کہتے ہیں کہ بسم اللہ الرحمن الرحیم، تو we are bound by this proclamation of Rahman and Rahim. Where this violence comes into this Rahman and Rahim, اگر جن کو اس کا ترجمہ نہیں آتا ہے تو میں ان سے گزارش کرتا ہوں کہ سمجھیں کہ رحمان اور رحیم کے کیا معنی ہیں، اس کی تفسیر کیا ہے، وہ پڑھیں. جی جو بالکل، that's the need of the hour to understand Islam. First question, communities کو self introspection کی ضرورت ہے. a lot of these questions being raised on the dargah. جی جی lot of these questions being raised on the dargah. اجمیر شریف میں بھی کیا اوور آل فٹ فالس کم ہوئی ہیں کیونکہ اتنی بدنامی ہو رہی ہے، بہت سارے وائرل ویڈیوز ہوئے ہیں، یہاں پر سارے مذہب کے لوگ آتے تھے، لیکن اس پورے انسیڈنٹ کے بعد کیا لوگوں کا وہاں پر آنا جانا کم ہوا ہے؟ دیکھیں ابھی عید کا وقت تھا تو مختصراً یہ بات ہے کہ کافی لوگ اپنے گھروں میں بھی عید کرتے ہیں، اور ظاہر بات ہے جو راجستھان میں حالات ہوئے اور جس طریقے سے اجمیر شریف کا نام اس میں جڑا جو غلط ہے، جس کی ہم کا مذمت کرتے ہیں. اجمیر درگاہ شریف کا ایسی باتوں سے، ایسے لوگوں سے کوئی تعلق نہیں ہے. وہ اپنے انڈیویجول بیان دیتے رہیں، اس کے اوپر جو بھی کارروائی پولیس کر رہی ہے وہ اپنی جگہ کر رہی ہے. درگاہ ہمیشہ سے سب کے لیے کھلی ہے، کھلی رہے گی، اور تمام لوگوں کو یہاں پہ ویلکم کیا جاتا ہے، ان کا خیر مقدم کیا جاتا ہے، خدمت کی جاتی ہے. اسی لیے غریب نواز کے غلام اپنے آپ کو خدام خواجہ غریب نواز کہتے ہیں، جو خدمت کرنے والے، سروس، انکنڈیشنل سروس. تو اس نیگیٹو نیوز کی وجہ سے جو آج ماحول بنا اس کی وجہ سے ظاہر بات ہے کچھ لوگوں نے اپنے پروگرام بھی کینسل کرے ہوں گے، آنے کے لیے آگے بڑھا دیے ہوں گے. لیکن درگاہ اجمیر شریف کا ان باتوں سے کوئی تعلق نہیں ہے. میں اس کو واضح کرنا چاہتا ہوں، اور جس طرح سے لوگ آتے ہیں یہاں پہ اسی طرح آتے رہیں. اور غریب نواز کا تو معاملہ یہی ہے کہ ہم نے بچپن سے ہمارے بزرگوں سے یہی سنا ہے کہ تیرا دیار ہے دار السلام یا خواجہ، یور ابوڈ از دا ابوڈ آف پیس او خواجہ. تیرا دیار ہے دار السلام یا خواجہ، تجلیاں ہے نئی صبح و شام یا خواجہ.
تجلیات are the divine showers. تجلیاں ہے نئی صبح و شام یا خواجہ، نہ فکر میں نہ غم جام تیرے مستوں کو، تیری ایک نگاہ سے چلتا ہے کام یا خواجہ یا خواجہ یا خواجہ. That there is no fear and no sorrow. Those who have been intoxicated, who have been intoxicated with this divine All right. love, people experience in Dargah Ajmer Sharif. So Dargah is always Thank you, open. Salman Saab. Thank you so much for joining us. That was Sayyid Salman Chishti, Gaddi Nasheen of Dargah Ajmer Sharif and the chairman of Chishti Foundation speaking to us. Thank you so much.